हमर SSY comedy के निर्माता निर्देशक संजू यादव जी के आज फिर जबरदस्त कॉमेडी शूट होथे। चल, एक राउंड में लेना है ना। आरू। एला अंदर से बुलाबे ना। का डालो? हाँ, तो बुलाबे ना। कैसे लगत हे वीडियो देखत तो? बढ़िया लगत हे ना? त का कहत, छुपा दिए? दिन में बहुत खाई रे। हैं? का खाई, बिरयानी? हमारे क्यूटनेस दर्शक। कैसे नोनी हो? हमारे बहुत ही जबरदस्त शूटिंग करने वाला घनश्याम भाई, बहुत ही अच्छा एडिटिंग करथे और कैमरा चलाथे। एक्शन। जान आदमी मन काम म जोंगत रहिथे। ए ओ मंटोरा, ए मंटोरा। का हो गे? टूरा मन कहाँ हे वो? बैठ हे त्या। दिन भर कोचोर कोचोर करत रही। टूरा मन कहाँ हे? घर में हे। सुते हे ना बस। अरे ओहू टूरा सुते हे, बड़े टूरा सुते हवय, तुमन खेती खार देखे नहीं देखियो। तो तुम बेटा मन ला समझा तो। मैं हा का समझाते, तई ह समझाते बने। मोर समझाई ले मानही मनो, सियान समझ आदमी मोरे कोहनरी मसक दी। दुनों टूरा मिल के तो मैं तो ऐसे हो जाते हैं। ऐसे लगथे कि मोरे ना ओए में चलथे कहे मा। तो तै सियान आदमी थोड़ा समझाए कर ना, तोर बात ला, महतारी के बात ला मानथे ना हो। कहाँ मानही? वो सुना दी मन तो। अब बड़े टूरा कहाँ जगह जा तो, जगह जाना। बड़े, ए चिंटू। अरे चिंटू नहीं हो, बुद्धू ना है। ए, हिल दे। राजा बरोबर, ए, अटिया दूसरा देव। का हो डोकरा, का चिल्ला सकते हैं? अब काम ला कौन कही? दिन भर तो कमा का हो, अभी एक आराम नहीं कर सको। मैं हर दिक्कत हो काम ला, वो साले ला दिन तक कोनो का बताऊं मैं। अरे साले बीन के पीछे पड़े थी। सुतई खाली न खेत ला देखना, ओती ट्रैक्टर साले अलग पड़े होती जाके, बोला, पोस पाले तो कम से कम। का हो गे दाई? तौ बिहनिया बिहनिया चिल्ला धर ले हस वो। अटियाए ला बंद कर अउ दो नंग बैठ। का हो गे? बैठ। रोलिंग, कैमरा, एक्शन। तीन लोग खात हे बइला भैंसा मन असन। ए, ए, डोकरा, हमन बइला में। तो ओकर बाप ला, ओकर दाई का कथे, कोई पता? गोल्लर। सवा गोल्लर कथे, गोल्लर। तो तोला लाज नहीं आथे? ए, ए, तेरा बे। हाँ, बोल। अउ मैं हटाई तीर बैठा। हाँ, ले बोल, का है? ज्यादा पब्लिक दिखाथे, सिलपहरी में गांव में शूटिंग होथे, तो देख सकत हो संगवारी हो। कैमरा, एक्शन। मेरे मरने की खबर आएगी, ओ मेरी महबूबा, महबूबा, महबूबा। कोनो देखी त का समझी? अरे कुछ नहीं समझे, हम दोनों लैला मजनू हैं, प्यार करने वाले। पानी पिलाना रहिस त ठीक से पिलाते, नहाए काबर साले, जक जक ही साले, मरे साले, सब बुरा बना देते हैं। कोई देखा तो नहीं? हाँ, कोई नहीं देखा। ला, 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 ला। ले भौजी। अम्मा देखी था, फिर जाऊंगा। ले, ले। सुन ना जी। हाँ जी। अउ भैया कहाँ गिसे? अरे, वो आवत हो के गे ना, तुमन चिंता मत करा। हमन ला काम बूता म कर दिस, अपन महाराजा कस चल दिस। अरे, तुमन चिंता मत करा ना, वो आही। आहा के these ना, मतलब वो आहीच। एकदम परफेक्ट। देखा था, चल। हाँ, चल। चला। चल, तहूँ जा, जल्दी फेंक के आ। हाँ। चल, ठीक है, ओला देखे वाला सीन ले लेते हैं। कसम, तो कसम कहा तो आज तक मैं ककरो ऊपर नहीं चढ़े हूँ। का चढ़े साले? नहीं, सीढ़ी में ककरो घर के नहीं चढ़े हूँ। देख ले, दारू पी है, कर गोठ ल सुन ले। ए, झूठ बोल के जाथे। मैं झूठ नहीं बोला, मैं सच सच बता तो। ए, नहीं, मैं ये रोग है तो, अरे समझा कर। ए, रोगा हुआ मत कर, नहीं तो मेरा रोग लग जाएगा, भगवान कसम। चुप ना, ठीक तो कहा थे। मैं कुछ नहीं करे। मार अच्छा कुछ भैया, सुन ना। खराब नहीं। आए, ठीक है, अबे साले, त दादा का वो बता, साल पियल गए कि अरे, ये अबे 100 रुपए देने वाला पूरा गड़बड़ हो गया होगा। सुन ना, तो वही 100 रुपये का आधा मांग मोरो बला है, धन नहीं। तोर सुन डरे हूँ, वो 100 रुपये गए, चुपचाप रहा, समझे? दिमाग खराब। और ते ज्यादा क्या क्या मत कर, समझे? ज्यादा लापरवाही मत कर, मोर घर वाला बताहा फिर तो रही। ते अपन डौका ल देख ला, ये हमर डौकी देखी हमला। ए है ना, एको दिन बिकट मार खाही, ए, आगे बेटी में छेड़ी ता। एक काम करो, तुम सब भी मिलजुल के ला मारा है ना। तो सुधर मारा, मैं जाऊँ तो भीतर जाऊँ। सही।